हाँ। हथी पादे, टुई, टुई। क्या तू बात टूटू है? हैप्पी बर्थडे टू you बोलता है। हरामखोर। अरे सेक्रेटरी मुनीम, ओए। मेरी बहन, हाँ। ये सामने बस स्टैंड है ना? कहाँ के? चोचला के? हाँ, चोचला का। वहाँ मेरी बहन आ चुकी होगी। हाँ। 12 बजे का समय दिया है। हाँ। तुम जाओ और मेरी बहन को तुरंत लेके आओ। ऐसे? हाँ। हाँ, 12 बजे? फेर मालिक, हम तो तोर बहनी ला देखे नहीं हन, त कैसे चिन्हबो? अच्छा, तेरा भी कहना सही है। दाजी। अरे, बताना पड़ेगा। हाँ। अरे, मेरी बहन ना, हाँ। अरे, मेरी ही शकल में है। हाँ। मालिक, अब मैं तोर बहनी चिन्ह डरहूँ। हाँ, पहचान लेगा ना? दाजी। हाँ। मालिक, हाँ। मतलब तोर बहनी अउ तोर शकल एकेच हे। सेम टू। मतलब तोर के घलू दाढ़ी मेसा होही ना गा। हरामखोर। तब तो मार खा खा रोगा। कुछ भी बोलता है हरामखोर, तेरा चमड़ी उधेड़ दूंगा मैं। फोकट फोकट गोठियाथस, मार खाथस, तोर बन लगथे। अघिया गे रे। टूरी जाति मन के मेछा होही जी। नी रहे रे। रथे। रथे। नी रहे, नी कहो, रथे। रथे। फेर ओमन ब्यूटी पार्लर में जाके छोड़वा डार। ए, मालिक। समय बर्बाद मत करो। जी। जाओ तुरंत मेरी बहन को लेके आओ। ऐसे लस खवा दिस रे ठाकुर ह। ए भाई सुन ना। हाँ, सुना ना। ले निकाल ना भाई। ए, ए, हाँ, काला निकाल। ले निकालत देहो, गधा खदवात। अरे, गाड़ी निकाल के हो जी। गाड़ी जी। ता जी, गाड़ी में जाबो ता। ए मुनीम, ओए। ए गाड़ी ढकेल तो एक तनी काकू ढकेल। ढकेलो, ढकेलो। वन हैंडल ले संभाल। ए सुन ना। हाँ। ए गाड़ी ते चलाबे त मैं चलाओं? नहीं, तेही चला या। वो का है, मोर पागी पटका संभाले थोड़ा दिक्कत होथे। चल, त मैं ही चलात। ले, ले, वन ठोस लगा। टिश्यू पे बैठ गए। हाँ। हो गए, खाप में बैठ गए। चल, बैठ रहे। बैठो। हाँ, गाड़ी बन बैठे नहीं। बैठ ना। बन धर रहा भाई। ए, बैठ। अरे, बन धर रहा भाई, गिराबे मत। अरे, नहीं गिराऊंगा। बन धर रहा। हाँ। ये। गाड़ी उल्लथे तो। अरे, गाड़ी उल्लथे। चल, जल्दी तीर में आना। अब तो चिपक के बैठ कहत हो तो कैसे बैठे, बैठे तक नहीं आए। अरे दादा, तो गाड़ी में चिपक के बैठ कहत हो तो तू हाँ, खे, खे, खे करते बाबा। अरे उल्टा बैठे नहीं कहा तो सीधा बैठ कहा। अरे, उसने नहीं कहते। तो चल रे। चल है बैठे। ए, ए। रहा किक मारा था। ले मार। या। चपक दिस मौसी। ए देवा, लो आगे मौसी वो, लो आगे। मैं हा महाराष्ट्र से लेके पूरा छत्तीसगढ़ भर घूमे हो दाई हो। माई लोगन ला देखे हो, फरफट्टी में से एक अंगुल कुक ले बैठथे। अउ हदे रोगहा ल देख ले, ऐसे सतरा बैठे। तो क्या मैं तुमको माई लोगिन दिखती हूँ रे? ते माई लोगन नोहस, न पुरुष लोगन नोहस रे, ते ऐसा ना। चल गाड़ी चला। बाधा नहीं तो। कुछ भी बोलथे। चल गाड़ी में बैठ। ले। बैठ गए? हाँ, बैठ, बैठ। राह किक मारत है। ले। ए मुनीम। ओए। गाड़ी ठंडा गे यार। त कैसे करो? जरा चोक ला उठाबे। बिना चोक के चालू करना। तब पेट्रोल उतरही तब तो चालू होही रोगहा। ए मुनीम। ओए। चिपक के बैठ ना। सितार जी, हम नहीं चिपकन। चिपक ना। काबर? पोटार के धर ना। दादी, हम नी धरन ते वो हमरा लाज लागथे। मत लजा कथों तो। ना जी, हम डौकी गारी दिही धरबो तो वहाँ। अरे बाबा, हाँ। पोटार के धरे से पेट्रोल के बचत होथे। तो उसने नहीं कहते यार। ता। धरो। चल धर। चल धरो। हाँ। धरो। हाँ। मुनीम, पोटार के धरे बर बने धरे रे। हाँ। फेर बीच में कुम्हड़ा ल काबर मड़ाय हस कथों मैं भाई। एक कुम्हड़ा मोल सींदत। हाय, अउ मैं कहाथों बीच में कुम्हड़ा ल मड़ाय हे कहाथों। एक कुम्हड़ा नोहे ददा। पता नहीं मुंशी ह आठवां महीना चलत हे के नौवां के छाय खुंदे हे। ए, मनी मेतिया रे। ओए। सुन ना। हाँ। कोन गाँव बस स्टैंड किस रे? चिचोला। चिचोला। हाँ, चिचोला के। हाँ। ये चिचोला के। कैसे? चिचोला बस स्टैंड है, चिचोला। ओ, ICC। हाँ? चल ले। ये चिचोला बस स्टैंड मा मोर। ये चिचोला के बस स्टैंड मा। अउ ठाकुर के बहिनी ला। ठाकुर के बहिनी ला, ठाकुर के बहिनी ला, ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे, ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे, ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे, ठाकुर के बहिनी ला धर के मोला लाना हे। अरे दादा रे। अरे दासड़ा रे। चिचोला बस स्टैंड में अलकरहा चकन बस बइठे हे रे। ओहो। हाँ, इहाँ के बस मन ला देख। इहाँ के बस मन हाँसथे रे। अउ इहाँ के बस मन मुड़ धुंधा के रे।